ना बेटा जी, ना बाबू, ना बबुआ, सीधा कलुआ। तू कल से स्कूल पढ़े जीबो का? अरे कहाँ रे कलुआ, कहाँ जाता रे? पढ़े चाह। अरे 2-4 साल और रुक जाते तो अपन लड़का के संगे जाते ना। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। ता आज के ई ट्रेलर रिव्यू बा मेरे जीवन साथी ऑफिशियल ट्रेलर के, जो कि सुर म्यूजिक यूट्यूब चैनल पर ट्रेलर आ चुकल बा। जोना में अरविंद अकेला कल्लू जी, मेघा श्री, संजय पांडे और भी अनेकों कलाकार बाड़े। आम्रपाली दुबे जी भी एगो गाना में नजर आयल बड़ी। में तक कहानी बा एगो ऐसन बाप के जो कि अपन बेटा के बचपन से ही सिखावेला कि तोरा बियाह में हम खूब दहेज ले हम, और बच्चा भी बचपन में तो तैयार ही रहेला। और सियान होला पर भी बाप के इहे जोन करानामा रहेला उ हर जगह रहेला। कैसे क्यों जहाँ भी अपन बेटा के रिश्ता के बात करे जाला वहाँ पर पहले दहेज के ही बात करेला। लेकिन दहेज तो मिलेला पढ़ल लिखल बढ़िया घर के लड़का के, जो कि सरकारी नौकरी होके चाहे कोनो बड़ा बिजनेस होके। लेकिन इनकर लड़का तो बा 4th पास, और 4th पास पर 10 लाख दहेज कौन दी। यही बात पर इनकर जोन बाबूजी बाड़े यानी कल्लू जी के बाबूजी उ शर्त लगा के आ जाले कि हम अपन बेटा के 10 लाख दहेज ले के दिखाएम। और तब वो अपन बेटा यानी कलुआ के कहेले कि जो अब पढ़ाई पूरा कर और कम से कम 10वीं पास तक जरूर कर। और सियान होला के बाद कलुआ जोन बा उ 10वीं पढ़े जाला स्कूल में, और स्कूल में अपन से छोट छोट आधा उम्र के लड़का सब संगे क्लास करेला। और जोन उनकर मैडम रहेली यानी कि अपन हीरोइन मेघा श्री जी, उ कल्लू के पढ़ावेली। और पढ़ाई में हो जाला रोमांस, एक दूसरा से हो जाला प्यार। और तब कल्लू अपन बाबूजी के जाके कहेला कि दहेज तो तू भूल जा, ई तो अपराध बा, और दहेज के बात मत करिए। जाके हमारा गर्लफ्रेंड के घरे ओकरा से बियाह के बात तय करके आओ। लेकिन बाबूजी तो बड़े दहेज के लोभी, उ तो दहेज ले बिना मानिए ना। और उहे चीज़ होला, वहाँ जाके उ दहेज के बात छेड़ देवेले, जो ना पर रिश्ता हो जाला, टूट जाला। ओकरा बाद बहुत बड़ा कलेश छिड़ जाला। लेकिन कलुआ तब ई तय करेला कि बाबूजी तो दहेज के बिना मानिए ना, तो दहेज के पैसा हम पुराएम। जी हाँ, हम कहीं से भी कमा के लिए आएम, चाहे कर्जा काट के लिए आएम, लेकिन दहेज के पैसा हम दे हम अपन बाबूजी के। और वो बहुत ज़्यादा मेहनत करेला, गायकी करेला और भी बहुत चीज़ करेला। लेकिन बियाह भी हो जाला, और बियाह में ही लड़की पर कोनो गोली चला देवेला। और ई सीन सब आप लोगन के देखे के मिली ट्रेलर में। और एकरा आगे के सीन जोन बा कि लड़की के का भइल, दहेज कैसे देला कलुआ, और भी बहुत सारा मैटर का भइल, उ सब चीज़ आप लोगन के फिल्म में देखे के मिली। फिलहाल ट्रेलर आयल बा, जोना के रिव्यू आप लोगन के बता देनी। जोना के डायरेक्टर बाड़े प्रेमांशु सिंह जी, और निर्माता बाड़े निशांत उज्जवल दी। तो जरूर जाके देखी ये ट्रेलर सुर म्यूजिक पर। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में नया रिव्यू के साथ। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।